नमस्कार मित्रों, मारी यूट्यूब चैनल में फरी एक बार आपનું હૃદયપૂર્વક સ્વાગત છે। આજનો ટોપિક છે મિત્રો કે અત્યારે શિયાળાની ઋતુની અંદર ઘણા બધા લોકોને વારંવાર શરદી, ઉધરસ અને કફ થઈ જાય છે। તો જે લોકોને વારંવાર કફ થઈ જાય છે એમના માટે હું આજે તમને આયુર્વેદમાં જે ચરક ઋષિએ ઉપાય બતાવે છે એ ઘરેલું ઉપાય બતાવું છું। તમે માત્ર પાણીમાં આ વસ્તુ નાખીને સવાર સાંજ 2 ટાઈમ પીશો તો તમારો ગમે તેવો કફ હશે તો માત્ર 3 દિવસમાં તમારો જે કફ છે એ કફ છૂટો પડી જશે અને ગુદાના માર્ગથી અથવા નાક દ્વારા બહાર નીકળી જશે। આ ઘરગથ્થુ ઉપચાર કરતાં પહેલાં આપણે થોડાક નિયમોનું પાલન કરવાનું છે। નંબર 1, જે લોકોને કફ થઈ ગયો હોય એ લોકોએ સફેદ ખાંડ અને સફેદ ગોળમાંથી બનતી તમામ પ્રકારની મીઠાઈઓ વસ્તુઓ ખાવાની બિલકુલ બંધ કરી દેવી પડે। અને નંબર 2, दूध અને दूधની બનાવટો એટલે કે ડેરી પ્રોડક્ટ પણ તમારે બિલકુલ બંધ કરી દેવાની છે। નંબર 3, ठंडू पानी, ठंडी छाछ, ठंडा पीणा, ठंडू दूध और आइसक्रीम આવી कोईपण प्रकारनी ठंडी वस्तु तमारे 5 दिवस सुधी बिल्कुल खावानी नथी। तो ज तमे आ वस्तु नाखीने पाणी में पीशो तो 3 दिवस में कफ निकली जशे। तमे आ नियमों पालन नहीं करो एटले के घणी वस्तुओं और डेरी प्रोडक्ट खावानी चालू राखशो तो शरीर में कफ बनवानी जे प्रोसेस है ए चालू ज रहेशे। जेम कफ बहार निकळशे एम बीजो कफ बनीने तैयार थई जशे। हवे जोईए के कई वस्तु पीवानी छे। तो 1 ग्लास हुंफाळुं पाणी लेवानुं, एनी अंदर अर्धी चमची आदुनो रस नाखवानो अने अर्धी चमची तुलसीना पाननो रस नाखवानो अने पछी ए पाणीने धीमे धीमे गुंडळे गुंडळे पी जवानुं। जो आदु ना होय तो तमे सूंठ पाउडरनो पण उपयोग करी शको छो। चौथा भागनी चमची सूंठ पाउडर नाखी अने ए पाणी पी जवानुं। पण मित्रों, आदु एक गरम पदार्थ है एटले तमने वारंवार एसिडिटी थती होय, पेटमां बळतरा थती होय तो दिवसमां एक ज वखत लेवुं। अने तमारे कोई डॉक्टरनी के वैद्यनी दवा चालती होय के लांबा गाळानी कोई बीमारी होय तो डॉक्टर के वैद्यनी सलाह लीधा पछी ज आ प्रयोग करवा माटे विनंती। कारण के आयुर्वेद प्रमाणे दरेक माणसना शरीरनी प्रकृति अलग अलग होय छे। परमपिता परमात्मा आप सर्वेने तंदुरुस्त अने निरोगी राखे एवी हृदयपूर्वक मारी प्रार्थना। थैंक्स फॉर वॉचिंग माय वीडियो। थैंक यू।